अच्छा, तो हम अपन परिचय दे रहल बानी कि जिला ह सिवान, थाना सिसवन, बिहार बा। आ नाम धर्मनाथ सिंह, एगो गांव कचनार बा। वाह वाह। अब हम ये दशहरा के मौका पर घर घर में देवी के पूजा होता। तो दू तरह के देवी होला लोग। जी जी। एगो देवी मंदिर में हाँ, जो हाँ। थावे के देवी दुर्गा माता, वैष्णो देवी, काली देवी। आ एगो देवी होला लो हर एक घर में, फलाना सिंह, फलाना देवी, फलाना चौधरी, फलाना देवी, फलाना पंडित, फलाना देवी। हाँ। तो दू तरह के देवी होला लो। जी जी। अगर रउआ सबने भैया हाँ। अपना जिंदगी में सुख शांति चाहतनी, हाँ। आराम से रहे के चाहतनी, हाँ। कि दूगो रोटी मिले, हाँ। आ झोटा झोटौल ना होखे, होखे। तो एगो आरती हम बतलावत तनी। ये देवी जी लोग के आरती निहायत जरूरी बा। ठीक, ताली मार दो। अबे लिखल बा कली पुराण की, पत्नी ही सेवा परमो धर्म। पत्नी के सेवा से बढ़ के संसार में कौनो सेवा नहीं खे। सेवा नहीं की। तो रउआ सबन का इहे करे के बा हाँ। कि जय हो पत्नी महारानी, आ कल युग के तू हऊ भवानी। चरण पखारी के करी ले पूजा, आ तू ही बारू देवी दूजा। जरदा तिरंगा पान के पाती, पूजा करी हमहू दिन राती। तू ही हऊ काली दुर्गा, आ भोग लगाई मछरी मुर्गा। साड़ी फींच के गोड़ दबाई, तोहरा से हम खूबे डराई। बात बात में होलू गरम, आँख में तोहरा नाही शरम। इचको बात में गाल फुलाव, हमारा के तू खूब धमकाव। तोहरा पहले जिन खई है खाना, वाह वाह। उनकर नाही हो ही कल्याण। तोहरा पहले जिन खई है खाना, उनकर नाही हो ही कल्याण। जब से हमारा घर में अइलू, जब से हमारा घर में अइलू, सास ससुर के आफत भइलू। तोहरा से तो सभे डेराला, आ मन के खीस भीतरे रह जाला। बात करे के अजब स्टाइल, आ हाथ में हरदम रहे मोबाइल। ब्यूटी पार्लर में कटवलू केस, आ खूबे बनवले बारू भेस। नाइटी खोल के पहनेलू साड़ी, हमारा के तू बुझ अनाड़ी। रची रची कर खूब सिंगार, आ घूमे जालू शहर बाजार। बेगवा लटकल तोहरे कांख, चश्मा शोभत बाटे आँख। पीछे चली हम लेके झोरा, आ बबुआ के टंगले राखी कोरा। वाह वाह वाह। टीवी तोहरो परम प्यारा, आज जो ही घर परिवारा। दिनों राती आरती उतारी, आ देखत रही है बाप महतारी। जिंदगी भर हम सेवा करब, आ बाप माई से अलगे रहब। जिंदगी भर हम सेवा करब, बाप माई से अलगे रहब। जे नर मन से पूजा करही, आ बिन प्रयास भव सागर तरही। जे नर मन से पूजा करही, बिन प्रयास भव सागर तरही। गुण तबावे बहुते बहुते, केतना ले करी बखान। आ पागल के रक्षा ईश्वर करी है, सासत में पड़ल जान। सियावर रामचंद्र की जय। पत्नी जी महारानी की जय। धन्यवाद धन्यवाद। हमारे गांव के सुपरस्टार जिन्होंने भरत शर्मा को भी गाना दिया था, और हमारे सुपरस्टार कवि जी धर्मनाथ सिंह जी अभी हमारे आप लोगों के सामने बहुत अच्छी और माने मेहरारू चालीसा
पत्नी चालीसा। और आप लोग हमारे चैनल को देखिए और सब्सक्राइब कीजिए। एक से कल आपको हम कॉमेडी दिखाते रहेंगे। धन्यवाद।